तज दीजे बा ठौड़, जां भगति नहीं है राम की। अरे हाँ, बा जिंद बिना बींद की जान के वो किस काम की। हरिजन बेटा हो तहीं चल जाविए, उपजे भगति ज्ञान बैराग राम लिव लाविए। हुरमा खड़ी हजूर करत है बंदगी। अरे हाँ, बा जिंद बिन भजिया भगवान पड़ोला गंदगी। ओहो, दोय दोय दीपक संजोय मेलां मही पोढ़ता। एक दिन पासो पड़ियो काळ को, बे गया तड़िंदा खावता। ओहो, काया तो बड़ी वो रामा गार की, सींचत सूंस जाय। काया बड़ी रामा गार की, सींचत सूख जाय। हो, काया तो बड़ी वो रामा गार की। आओ, अरट बेवे उतावलो, जारी वो उलटी माला। अरट बेवे वो उतावलो, जारी उलटी वो माला। एक भरीजे दूजो खाली फिरे, भटकत फिरे वो गिंवारा। एक भरीजे दूजो खाली रेवे, भटकत फिरे वो गिंवारा। हो, काया तो बड़ी वो रामा गार की। आओ, किण का छोरा वो किण की छोकरियां, किण का मायर बाप। किण रा छोरा किण री छोकरियां, किण रा मायर बाप। हंसलो तो प्राणी जावे एकलो, संग में पुण्य और पाप। हंसलो प्राणी जावे एकलो, संगे पुण्य और पाप। ओ काया तो बड़ी वो रामा गार की, सींचत सूख जाई। हो, काया तो बड़ी वो रामा गार की। आओ, चार चोर चोरी करे, बड़गा बाड़ी रे माय। चार चोर सोई सतगुरु आपणा, दूजा सिरजनहारा। सोई सतगुरु आपणा, दूजा सिरजनहारा। काजी मोहम्मद सारी वीनती, लेको सायब के दरबारा। काजी मोहम्मद सारी वीनती, लेको सायब के दरबारा। काया तो पड़ी वो रामा गार की, सींचत सुख जाई। हो काया पड़ी वो रामा गार की। बोलो राम जी महाराज की जय हो। अपने माता पिता गुरुदेव की जय हो। महात्मा के काया है बाड़ी गार की, सींचत सुख जाई। के भाई ओ शरीर गार को बर्तन, मिट्टी को बर्तन बणावां नी, बी प्रकार है। इने कतो ही पोखां नी तो एक दिन तो जाणो। हर बर्तन लेवां दुकान पर गारंटी लेवां, पण कुम्हार बाबे ने जार मटकी लेवां नी तो बींकी गारंटी कोनी के कत्ता दिनां ने फूट। पाणी ठंडो रहण की तो ओरूं गारंटी है, पण फूटण की कोई गारंटी कोनी लेवे। कांई भरोसो घरां पूगे कोनी पूगे। ए वास्ते महात्मा उपाधि उदाहरण ओ ही दियो है कि भाई, यो शरीर है ना, जको माटी के घड़े के समान। जी प्रकार हाथ हूं छूट्यो, पड़्यो, पड़ता ही फूट्यो, बी प्रकार शरीर है, श्वास रुक्यो और गया। काया बाड़ी गार की, आ सींचत ही सुख जाई। अरट बेवे उतावळो, जिनकी उल्टी माळ। अरे एक भरीजे दूजो खाली फिरे, यूं भटकता ही फिरे गिंवार। पहले अरट पाणी काढता बेरां मूं, बी प्रकार ही आपणा श्वास है। बे डबलिया कांई घूमता रहता, आवता बेरे मूं जका भरीजोड़ा और पाछा उल्टा और खाली उल्टा। तो ई प्रकार आपणो सांस है जको अरट आळे जियां घूमतो रेवे। राम जी को नाम जके सांस के मांय आवे, वो तो है भर्योड़ो। ए राम जी को नाम नी है, थारी म्हारी चुगलियां निंदा लारली कती खाळ गते, नी तो बे श्वास है जका खाली। हां, बाकी कोई गिणती कोनी। जरा फेर कहें, चार चोर चोरी करेर बड़गा बाड़ी के मांय, बाड़ी यानी ओ शरीर। इम चार चोर है, किस्या? अंतःकरण, मन, बुद्धि, चित्त, अहंकार। जद तांई अंतःकरण अशुद्ध है नी, मैला है, जद तांई तो है चोर। अर ए अंतःकरण शुद्ध होगा, जणा ए हो जाए मित्र। जणा तो क्या करे, अंतःकरण ने शुद्ध करणो। अशुद्ध अंतःकरण है जका हमेशा नकारात्मक ही सोचे। जके का विचार शुद्ध होगा, जके को मैल उतरगो, बीके लिए बे मित्र बणगा। और मैला रही, जद तांई बे चोर है। चार चोर चोरी करे बड़गा बाड़ी के मांय, अरे फळ नहीं तोड़ियो रामा फूलड़ो, ए बेलियां रही कुमळा। शरीर हूं आत्मा निकळे नी, जणा कोई कान और नाक और हाथे कोनी ले जाए। बा तो निकळगी, वो शरीर तो ज्यों को त्यों है। दादू जी का चेला हुया एक वाजिंद, मरियोड़े ऊंट हूं ज्ञान हुयो। जन्म हुयो जणा कोई साधु संत कियो कि भाई थारो लड़को मरियोड़ी चीज ने देखते ही साधु बण जाए। तो थाने ठा है, बांका पिताजी हा जका एक बड़े ओहदे पर, पद पर हा कोई राज परिवार में। मोटा आदमी हा जणे एक ही लड़को, अब होच होगो कि आपणे तो टाबर ही एक है, ओ खत्म हुई चीज देख साधु बण जाए, जब इस संसार के मांय तो रोजी नहीं काम पड़े। आपां इने कठे राखां। पण चाहे आदमी कन हारो बारो रेवे नी, कोशिश रेवे जद तांई हार कोनी माने। वाजिंद जी महाराज का पिताजी है जका बांकी पढ़ाई लिखाई, खेल कूद, जो भी महल के मायने व्यवस्था कर दी। टाबर हा जदे तो ठीक है, महल हूं बारे जावण दिया कोनी। अब जवान हुया जणा वाजिंद जी महाराज है जका अपणा पिताजी ने कियो कि म्हे तो काले नगरी के मांय घूमने जावां, क्योंकि म्हे तो हाल देख्यो ही कोनी, महल आळी भींत हूं बारे कांई है। अब बांका पिताजी ने सोच हुओ कि भाई अब जबरदस्ती राखां तो यो कताक दिन रहे। अब और तो जोर चालियो कोनी, बांका वाजिंद जी का पिताजी है जका नौकर चाकरां ने बुलार कियो, भाई थाने एक बात को ध्यान राखणो है। ओ थाने नी तो ठा है कि म्हारो लड़को खत्म हुई चीज देखता ही साधु बण जाए। ओ घूमने जावे नी, जरा ईंके चारूं मेर थे रीज्यो, कोई चीज खत्म हुई आवे नी, जरा इने डोडो ले जाए। मतलब ईंकी नजर मत पड़ण दीजे। कियो ठीक है। अब रथ में बैठ सवारी पर निकलिया, चारूं मेर में नौकर लोग ध्यान राखे, कियो आ नी है कोई खत्म हुई चीज मुंडा का जा। एक बीं घेरे के मायने ऊंट बेवे, ऊंट पर नंगारो मेल्योड़ो और नंगारची बैठो बैठो नंगारो बजावे। क्योंकि बा नंगारे की आवाज सुणता तो नगरी में ठा पड़ जाती कि कोई राजा को आदमी आवे। अबे नौकर तो देखे चारूं मेर, अर वो ऊंट बेवे नी, वो बेंतो बेंतो ही पड़ियो नीचो। अर के बे नौकर लोग कियो रे, इने ठलडो डोडो करो, आ नी है महाराज देख लेला। वो तो अब खत्म होगो। ऊंट ने ठलडिया बीं टेम बाजिंद जी महाराज रथ ने रुकायो, नीचा उतरिया, जार बा नौकर लोगां ने कहे कि भाई इने ठलडो मती ना, ओ अदार चाले हो नी, जियां इने मत ही चाले। थे ठलडो जणो दुख पावे। अबे लोग के महाराज, अब वो चालियो जको चाल गो, अब कोन चाले। अरे अबार 5 मिनट पहली तो चाले हो। कि बापजी 5 मिनट पहली जीवतो, तो अब कांई होगो? अब खत्म होगो। खत्म को नाम सुण्यो जरा बाने अचंभो हुयो, बे चारूं मेर फिर देख्यो, पैर, पग, पूंछ, आंख, सब मौजूद है। अरे इनका अंग तो सब है भाई, अदार चाले हो जणा इनके आंख हा, नाक हा, मुंडो, पैर हा, पग हा, पूंछ सब हा, भाई अब है। खत्म हुयो कांई है? जरा बे कहे बापजी, खत्म होने को मतलब इनकी जो आत्मा चेतन कार्य करण वाली, संचालन करण वाली आत्मा है जिकी निकल गई। अर आत्मा निकलिया के बाद में अब वो पूतळो कोई काम को कोनी। वो तो ठीक है, हाथों हाथ निकलिया जरा हाल थाने अंग दिखे, ए धीरे धीरे माटी में मिल जाए। बाजिंद जी महाराज कियो भाई, अचेतन आत्मा एक तो ऊंटां की निकले है कि लारलां को ही नंबर आवे। कोई समझदार सज्जन पुरुष हा कियो बापजी, चार खाणी का जीव है, 84 लाख जूणी है, आ री चराचर जगत के मांय जो भी जन्म लेवे नी, बांकी एक ने एक दिन हालत है जकी ऊंट आली हुवे। आत्मा तो सबकी निकले। बाजिंद जी महाराज कहे, जरा म्हारी इयां ही निकली? कियो थे न्यारा थोड़ी हो। भाई थां कन कोई लिखे और तांबा पत्री न्यारी है तो अलग बात है, बाकी थे ही भेळे ही हो। अर जे मरणो नी पड़तो तो महाराज घर की फौजां हो जाती, घरां मांय मानता कोनी। हैं? पांच जणता बोलिया सुण तरवर वनराय, आं घरां की तो आ ई रीत है, अठे एक आवे जणा एक जाय। बोले संसार रूपी घर की तो आ ई रीति है, अठे तो एक आए नी जणा एक ने जाणो ही पड़े। हगळा में आवे थोड़ी। कोई नौकरी करे जगह रिटायरमेंट की ओर जावे जणा गवर्नमेंट नई पॉलिसी के तहत नई भर्ती करे। हैं? अब लाग्यो जो कहीं करे रिटायरमेंट को, लाला टिंगर के नर करे। हैं? वो तो सिस्टम है प्रकृति को, तो आई जाए, जन्मी और मरी। बाजिंद जी महाराज ने बड़ो डर लाग्यो कि आज तो आपां राजपाट को ऐशो आराम भोगां, तेल फुलेल लगावां, महल महलायतां मायने सुख भोगां, 56 भोजन जीमां, रथ पालक्यां में घूमां, और आखिर के मांय हालत तो ऊंट आली होणी है। कतई चाहे सुख भोगां, आखिर के मांय तो ए ऊंट ने ठलडे जियां आपां ने उठार ले जाए। बाजिंद जी महाराज ने बड़ो डर लाग्यो। पण वैराग हुयो, बे पूछ्यो कि भाई कोई इयान को उपाय है कांई जके उपाय हूं जन्म और मरण मिट जावे? तो कोई सज्जन पुरुष कियो बापजी उपाय तो है, पण बड़ो दोरो है, कठिन है। बाजिंद जी कियो रे कांई है तो जको तो बताओ। कि ओ ही उपाय है कि जन्म मरण जद मिटे कि सतगुरु की शरण में जार भगवान को भजन करे, कोई भक्ति करे, अपणा कर्मां को निवेड़ो करे, निवृत्त हुवे, जके को जन्म मरण मिटे। नहीं, भक्ति तो अब करी बे, हाल पहले कोनी करे। पहले तो जरा बाजिंद जी महाराज पाछा महल में कोनी गया। अपणा पिताजी ने बे तो लेटर लिख लियो कि भाई अब थे म्हांके लारे मत आज्यो, ना म्हाने होज्यो, क्योंकि म्हे ने जो ऊंट आळे जियां मरण हूं बड़ा डरां। थां कन रेवां, महल महलायत में रेवां, थारी म्हारी करां, अरे स्वार्थ के मांय बंध्योड़ा रेवां, जणा आखो दिन हर जलम के मांय ऊंट आळे जियां लोग ठलडीर मरणो जलमणो पड़े। पिताजी लिख दियो, पीर मिलिया गंभीर भरम सब भाग्या, गळ में गुदड़ डाल मुलक सब मांग्या। भले म्हाने सतगुरु मिलगा और म्हाने उपदेश दे दियो, मार्ग बता दियो, और म्हे तो भजन करर म्हांको जलम मरण है जके ने मेटां और राजपाट जाणे थे जाणो, अब थांकी जो इच्छा हुवे जियां। और महान संत बणिया बाजिंद, जका सारांश कांई काढ्यो जिंदगी को कि तज दीजे बा ठौड़ जहां भक्ति नहीं राम की। अरे हां बाजिंद, बिना बींद की जान कहो किस काम की। कि भाई वो मिनख जमारो है नी, मिनख जमारे के मायने मेन है राम नाम। कियां? जियां बारात के मांय मेन कुण हुवे? बींद हुवे। भाई बारात में चाहे प्रधानमंत्री आ जाए नी तो बींद की बराबरी कोनी करे, भाई बारात को हेड है जको तो बींद ही है। चाहे कलेक्टर, एसपी, कोई बारात हाजो, पण बींद आळो ओहदो थोड़ी हुवे। बारात की वैल्यू है बींद, बियां ई मिनख जमारे की वैल्यू है राम नाम। राम जी को नाम नी लियो तो आ बिना बींद आळे बारात के समान है। जकी बारात में बींद नी वे, जरा भले कतई डीजा ले जाओ और कतई गाड़ियां ले जाओ, नाचता कुत्तो जी कोनी करा। हैं? बींद नी जाई नी, जते कोई पाणी वाली बाल्टी हाथ में कोनी जे, क्यों भाई हगळा उड़ी, यां का लूखा रह जाणा, जीम जाता रहा, काई भरोसो। हैं? भाई बींद बिना कोई बारात थोड़ी है। तो ई वास्ते बिना राम राम कोई मिनख जमारो कोनी है, वो तो पशु टाइप ही है। भाई खाणो पीणो, नींद लेणो, वंश बढ़ाणो, डरणो है तो पशु ही करे, आपां ही करां, कोई फर्क थोड़ी है। पशु राम राम कोनी करे, पशु सेवा कोनी करे, पशु कने विवेक विचार कोनी है। ए विवेक विचार, सेवा, राम राम, ए है तो ही मिनख जमारो। ई वास्ते महात्मा फरमावे, किण का छोरा, किण की छोकरियां, किण का मायर बाप, अरे हंसलो प्राणी जावे एकलो, साथे तो है पुण्य और पाप। जाणो तो आखिर है। अब सारांश काई है? हां, तो जका कर्म करियोड़ा है, चोखा करां तो चोखा और भूंडा करां तो भूंडा, पाप और पुण्य। क्योंकि जियां का कर्म करां बियां का ही मिली। चार वेद छह शास्त्र में बातां मिले दोय, सुख दियो सुख होवे, दुख दियो दुख होवे। आपां जियां का कर्म करां नी, बे आपां ने पाछा मिल जाए। माड़ा कर्म करां पछे राम जी ने दोष देवां तो भाई माड़े को तो माड़ो ही हुया करे, भलो कदे अपने में कोनी। केवे नी कि कर्ण ने सोना दिया, द्रौपदी ने चीर, अरे दिया सोई पाविए, यूं के दास कबीर। अब गुण गावे जका किया करे, के द्रौपदी के चीर बढ़ायो, पण पहली आ कोई कोनी कहे कि भाई खुद पहली आप को दियो जणे बढ़ायो। वो तो बैंक वाले खाता वालो सिस्टम है, बैंक में खातो खुलार जमा कराई, जणा जरूरत पड़ी जक दिन विड्रॉल पर उठा ली। वो खातो खुलार जमा राखी नी, जणा जरूरत वाली बेले उठा सके। अब खातो ही कोनी खुलायो और लेन में लाग जी, इन 20 दियो, पांच तो मने ही दियो, तो थारो तो की है ही कोनी बैंक में। कुण जी? भले ही मैनेजर लड़ मरी जी नी, तो बिना खातो खुलायोड़े ने तो 100 को नोट ही कोनी जी। तो सिस्टम है। आपां खातो खुलार भला कर्म करांला, तो जरूरत पड़ेली जक दिन मिल जाला। अर नी भला करां, बुरा करां, तो फिर भी बुरा मिली। उदाहरण आवे।